ए मरहा टुरा ह कहाँ चल दिसे रे? दिन भर छुछुवात रहिथे, कनी घर म नी रहे बर हे। देखत हे घर म कतका कन काम पड़े हे तेला। खाली छुछुवई बुता ह परे रहिथे एला। अई भकानन, कहाँ हस रे? रे छुछमहा गतर के, कहाँ हस रे? कतको चिल्लाबे तेला नइ सुने। अई भोको के दई, सुन तो वो। अई का होगे जी? काला भोकवा के दई कहत हवा? कोन हावे हमर घर म भोको, तेला बताव त पहिली। अई नो हे तोर टुरा का भोकवा वो? साला ला कुछु भी कहिबे त भोकवा मन सही सुनत रहिथे, करे वरे बर तो नइ रहे। अउ तैं ह तो ओकर नाम धरे हस भकानन। भकानन नाम धरे हंव, भोकवा नाम नइ धरे हंव, भकानन कहा ना। भकानन कहिहा त तुंहर नाक कटा दिही का? ए दे फुस ले रिसा गे। ले मत रिसा, चल भकानन ही कहिहां। इसने ह सुहाथे मोला। बतावा काय कहत रहा? मैं ह कहत रहेंव, ओ दीपाली ह आथे त का का लाने बर तेला बता। सामान मन ला लान दहूं झट से। वाह रे सामान लनोइया। दीदी देखत हव घर के हालत ला कइसे हे तेला। बरसात के पानी में सफ्फा देवाल मन उदर उदर गे हवय। अउ दीदी देखा तो पूरा बेंदरा मन छानही ला कइसे तोड़ फोड़ दे हवय सफ्फा। हमर कुरिया ले बढ़िया तो ए गरवा कोठा ह हवय। अइसे लागथे अब तो इहें रहे बर लागही कस। अरे, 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 मैं काय कहे हंव, तें कहाँ बात ला तीर के लेगत हवस। सही बात म काय हवय निपोर। पहिली घर के हालत ला सुधारा, ओकर बाद दीपावली ल मनाहा। इसने घर के हालत रही त काला सजाहा। अइसे नइ लागही कि शमशान घाट म दिवाली मनाथे कस। ले ना ओ निपोर के, तहूँ बड़ कचर कचर करथस। पूरा माइंड ला खराब करे बर तुले हस। मैं का काय कहत हंव, तें काय काय सुनात हस। ए बाबू गा, बाबू गा, सुन तो गा। कल दीपावली ह चालू होथे त मोरो फटाका वटाका ले देबे कहत रहेंव। ले देते त बने जातिस गा। ले, ए सारा ल देख, हमन आने नार फांस म पड़े हन, एला फटाका के परे हावय। ये तुमन के नार फांस ला करत रहिहे का बाद म? मोर बस ये सात फटाका ले दे, ओती ल मैं नइ जानंव। मोर जतका दोस्त मन ये अतका अतका फटाका ले लेके आगे हावय। अउ तें ह मोर बर अतकी कन फटाका नइ ले सकत हस। कइसे बाबू हस गा? निपोर, अपन लइका मन के छोटे छोटे ख्वाहिश ल पूरा नइ करे सकस। देखत हस तोर टुरा ल कइसे गोठियाथे तेला। तैंच बता हई, एमन के का ख्वाहिश नइ पूरा करे हन अभी तक। निपोर सही टुरा नइ हे, एमन के गोठ ला देख तो। फटाका से लेहब तो कहत हे, कुछु थोड़ी कहत हवय। देखत हे मोरे कमई ला खाना अउ मोला गोठ सुनाना। ए सारा घर द्वार ला छोड़ के एको दिन भागिहां त एमन जानही। ले ना गा बाबू, पाछू भागत रहिबे, पहिली मोर फटाका लेके आबे जा। ए सारा टुरा के दांत ला टोर देवं का रे, जादा गोठियाथे। हे ले लेवा तो मोर लइका ल छू के दिखावा। छू दहा त बात ठीक नइ बनही। ये ले ना दा, तहूँ ह बार बार म लड़ई झगड़ा करत रहिथस। चुपचाप शांति से तिहार बार ला निपटावा ना। कहाँ ए घर द्वार छानी परवा पीछू म परे हवा। धीरे धीरे सब बन जही निपोर। तें ह उसने कहत हस रे भकानन। त चल तोर लिए आज मैं लड़ई झगड़ा नइ करंव। त लेवा वो मोर पति देव, जावा कुछु कुछु नइ आनिहा। देखत हस अपन लइका के लिए सट ला मान गे। अतका टाइम ला बघनिन सही घुर्रात रहिस अउ। चल बता का का लानिहा। अरे पूजा पाठ करे के सामान अउ पारा म बांटे बर खइबे के लानिहा हे ना। अब बाबू गा मोरो फटाका लाने झन भुलाबे ना। अरे भकलो नइ भुलावंव। लानिहा बोरा बोरा फटाका, फोड़बे कतका फोड़बे तेला। हाँ, अउ टाइगर बम लेहे बर झन भुलाबे ना। अउ लक्ष्मी बम ला याद करके लानिस लेबे। देखत हे दूध के दांत ह टूटे नइ हे, अउ बड़े बड़े फटाका ल बतात हवय। ले रे बेटा, जरबे भुंजाबे त जानबे। ओह जरे चाहे जरवाए, तुहला का बे हे, तुमन लान देवन जावा। ले जात हंव मोर दाई, तहूँ ह थोकिन घर द्वार ला झाड़ पोतार ले, ओतका मैं सामान लेके आ जाहूँ। अब बाबू गा फटाका लाने झनिक भुलाबे ना। ए सारा टुरा ह फटाका के पीछू परे हे रे। ले मैं जात हंव भई, लान देथंव तभे बनही। हाय, बने लागिस रे बाबू ह गिस फटाका लेहे त। सारा पूरा पारा ल कंझा दहूं फोड़ फोड़ के। त हमर सब्बो संगवारी मन ला दीपावली के हार्दिक शुभकामना। अउ कल के वीडियो म हमन के संग फटाका फोड़े बर तैयार रहिहा। अउ देखा भई, चैनल ह नवा नवा हे, सपोर्ट करिहा, अउ वीडियो ह बढ़िया लागही त शेयर करे मत भुलाहा ना। अब तुही मन के सहारा हे बस। जय जोहार, जय छत्तीसगढ़।